तनय संकट हरना मंगल मूरति रूप, राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुर भूप। तो सबसे पहले आओ पवन सुत, सबसे पीछे जाओगे। रामायण में विघ्न न आवे, संकट दूर भगाओगे। तोरण में बजरंग विराजे, कण कण कृष्ण कन्हैया। वीणा में सरस्वती विराजे, आगे कंठ बसैया। एक बदन करि बर बदना, शिव सुत उमा कुमार। हम आरंभ हरि कथा, तुम निर्वाहन हार। लखन सिया रामचंद्र की जय। आओ, भव्य स्वरूप में उपस्थित मानस के प्रेमी श्रोता समाज, आज बड़े ही हमर मन के सौभाग्य की बात हे कि परम ब्रह्म परमात्मा के अविरल धारा जेन तुहर गांव में सुंदर बोहावत हे, ओमा डुबकी लगाए के हमू मन ला अवसर मिलिस। आप मन तो लगाते हो काली के, पर आज 12 बजे रात के भगवान परमात्मा ऊपर कृपा करिस, दया करिस। कहिथे ना कि जब तक भगवान के कृपा नहीं होय, तब तक भगवान के कथा कहे बर नहीं मिले, ना सुने बर नहीं मिले, है ना? त आओ, आज तुहर ग्राम नौकेसा मा सुंदर ये धर्म मंच सजे हे, तिहां पार ब्रह्म परमात्मा श्री रामचंद्र जी अपन 56 कोटि देवी देवता ला लेकर के सुंदर विराजमान हे। मैं प्रभु के चरणों में कोटि कोटि प्रणाम करत हूँ। अउ ये छोटे छोटे जेन खंभा के गड़ैया, मंच के सजैया, गुत्तुर गुत्तुर मीठ मीठ वाणी बोलैया, अउ ये कथा में आकर के आप मन जेन हे रसपान करत हव, दाई मन ला, दीदी मन ला, भैया मन ला, ददा मन ला, अउ ये छोटे छोटे लइका मन ला, मैं एक ही वाणी में बोलना चाहत हूँ, है ना? करहु प्रणाम जोर जुग पानी, सिया राम मैं सब जग जानी। अउ करहु प्रणाम जोर जुग पानी। अब देख, 12 बज गे हे, बज गे नहीं भाई, अउ सबो झन सुत गे हे, अउ उसनिंदा म उठ के आए हन, त देख बोली कइसे आए बाए हन। हमन का करबो? हम तो कहने वाला नहीं हन दादा, कहने वाला ये तो बइठे हे, वो का कहवाही, का बोलही, तेला उही जाने, हम का जानबो, है ना? तो आओ कथा प्रसंग की ओर चलथन। भगवान की कथा अनंत है, हरि अनंत हरि कथा अनंता, जेकर पार ला कोनो नहीं पार पा सके, है ना? शेष सारिता ऋषि मुनि ज्ञानी, अ कोई न पावे पार। अउ अजब लीला है तोरे प्रभु की महिमा अपरंपार। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। भगवान की महिमा अपार हे, अनंत हे, अनादि हे। जेला शेष शारदा ऋषि मुनि ज्ञानी मन नहीं कह सके, त हमन एक कलयुगी आदमी मन का कह सकबो? सही बात। सतयुग, त्रेता, द्वापर, हाँ। ये तीनों युग में भगवान प्रकट होय, हाँ। तब जाके जीव मन तरय, है ना? पर कलयुग में प्रकट हो सकथे का? कोनो कर डरथन प्रकट? अच्छा, कोनो कर डरबो का भगवान ला प्रकट? नहीं कर सकन। काबर? हमन में जप, तप, तपस्या, पूजा पाठ करे के कोई नियम नहीं जानन। जानथन का? नहीं, नहीं जानन। एखरे सेती बाबा तुलसीदास उदास जब बइठे रहिसे, तब भगवान राम आइस, कहिथे, "काबर बइठे हस तुलसीदास, बड़ा उदास लगत हस जी?" कहिस। हाँ। तो तुलसीदास कहिथे कि प्रभु, ये सतयुग, त्रेता, द्वापर के मन, हाँ। सतयुग में तोर ये तपस्या करही त तैं तैं दर्शन दे देबे प्रभु, त ये सब तर जही। हाँ, है ना? पर कलयुग के मन कइसे तरही, कलयुग के जीव कइसे तरही? भगवान राम किथे, एखरे बर चिंता करत हस जी। हाँ, कलयुग के लिए बिल्कुल सरल उपाय। हाँ, अब कतका सरल बताइस भगवान ह? कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर नर उतरही पारा। कलयुग केवल नाम अधारा, सुमर सुमर नर उतरही पारा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। कि कलयुग के लिए बिल्कुल सरल उपाय हे। हाँ, कलयुग में जेन जीव स्वच्छ मन से, निर्मल मन से जे एक बार किहिस भगवान ह, देखो बार बार कहे नहीं किहिस भगवान ह, जेन एक बार मोर नाम ले लिही, अउ एके बेर के बात ह सुनता रहिथे, अउ एके बेर के बात ल बाबा गोस्वामी जी ह लिखिस, हाँ, रामायण में। एक बार राजा दशरथ ला कई बार दुख होइस होही। हाँ। अउ एको झन संतान नहीं हे कि कई बार ओकर मन में आइस होही। पर एक दिन अइसे दिन के बात हे, एक दिन अइसे मन ला, दिल ला लगिस राजा दशरथ के, हाँ। त एक बार लिखिस बाबा तुलसीदास जी। हाँ। कई बार दुख होइस होही, पर एक बार भूपति मन माही, अउ भय ग्लानि मोरे सुत नाही। एक दिन के बात ला लिखिस, वइसने एक दिन हमरो मन बर आही। कब? जब ये मोह माया ला, धन दौलत ला, सब ला छोड़ के जब हमर परमात्मा राम कहूँ हमन ल बुलाही, है ना, तेने दिन मौका दुहूँ कहत भगवान ह। तुमन ल भेजे हंव मोर नाम ले बर, पर माया में आके भुला गे हव, तभो ले मैं तुमन ल माफ करहूँ, पर एक दिन जरूर समय दुहूँ तुमन ल किहिस। त कब आही एक दिन? जब ये संसार माया रूपी से कहूँ विरक्त होके हमन जाबो, है ना, तेन दिन भगवान कही, काबर कि ओतका बेर तो कहीं चेत नहीं रहे, है ना भाई? जाबो ततका बेर, अउ का पता भाई, जवइया मन जानही का चेत रहिथे तेला, अभी के नहीं का जानबो, है ना? पर उही समय चेत आही, उही समय भगवान कही कि आज एक बार तुमन ला मौका मिले हे, अतका दिन ले मोह माया में फंसे रहे हव, अब ये मोह माया ला त्याग दव अउ सिर्फ मोर नाम लेवव। ततका बेरे बिल्डिंग डहर ल मत देखू, काबर कि हमर सियान मन के कहना रहिथे कि नानपन के आय हंव, मोर घर में कहीं नहीं रहिस दाई, अउ कमा कमा के, कमा कमा के जांगर ला टोर टोर के लहू ला पानी कर डरेंव, अउ अतेक जड़ बिल्डिंग ला बनाय हंव। सियान मन ह कमावत कमावत सियान हो गे, अउ जेन दिन सुख करतिस तेन दिन बिल्डिंग बनाइस, त जाय के पारी आ गे। त एखरे सेती कई झन सियान मन कहिथे कि बेटा ज बहू बर बनाय हंव ए घर ला, अउ जेन आही तेन ल बताही, कहीं नहीं रिहिस दाई, मैं कमा कमा के बनाय हंव, कहीं नहीं रिहिस भैया, मैं कमा कमा के बनाय हंव, मैं बोले, है ना, मैं कमाय हंव, मैं कमाय हंव। त उही मैं कमाय हंव कि जेन छत ल देखत रहिथे ऊपर डाहर ल, तेन बिल्कुल सत्य बात हे, छिपकिली बन के आहू, सोच ले रहव। अउ छिपकिली बड़े बड़े आँखी, अउ छत में चटका दिही, ताले ले तुम्हर छत ल देखत रहव। एखरे बर आशा लगाय हस नहीं, हैं? अउ एमा प्रमाणित हे भाई रामायण में। कइसे? जेन ए संसार से जाए के बेरा, है ना भाई, जेन जइसन याचना रखथे, जइसन उखर मन होथे, भगवान वइसने ओला भेजथे। काबर कि सती माता एमा प्रमाणित बताय हे सती के कथा में, जब भगवान भोलेनाथ त्याग दिस, त अपन देह ले जब त्यागिस ना, त माता भवानी किथे कि मरत जनम जनम शिव पद अनुराग, मरत समन सती मरत सती मरत सन सन बर मांगा, जनम जनम शिव पद अनुराग। हे प्रभु, मैं जब भी जन्म ले आऊं, त भगवान भोलेनाथ की अर्धांगिनी बनूं। अइसे ना भगवान से वरदान मांगिस, ओतके बेर परमात्मा से वरदान मांगिस। एखर सेती भैया हो, दीदी हो, जाए के बेरा ना सीधा परमात्मा में लगाओ, ताकि हमारे जीवन के उद्धार हो जाए, ये जीव के उद्धार हो जाए। आओ प्रसंग की ओर चलथन। भैया मन बताइस कि सुर्पनखा नाक कान ला कटा के चल दिस, है ना? अब नाक कान ला कटा के गिस हे, त काखरो बात होवय, घर में बताही त रिस नहीं लगही घर वाले ला? ओ कोन हरे जेन तोर नाक कान ला काट दिस, ओला छुईस ते कइसे छुईस, हैं? अइसे अब भड़क के ओखर बड़े भैया। पहिली खरदूसन मन तिरन गिस, खरदूसन मन लड़ाई कर डरिस, खरदूसन मन घलक मर गे। तब सुर्पनखा कहिथे, "जा ददा, एमन नानमुन नो हे, एमन दू झन दिखत हे, एमन बहुत बड़े, खरदूसन असन हम मर गे।" अइसे सुर्पनखा जाथे रावण जगह, अउ रावण मेर जाके भनभनावत कहिथे, "भैया मैं का करंव भैया, मोर नाक कान ला काट दिस।" नाक कान नहीं रही त कइसे बोलही बता तो, हैं? अइसने भनभनाही है ना भाई। खरदूसन, त कहिथे, "खरदूसन मेर नहीं जातेस वो?" अइसे कहिथे रावण ह। त कहिथे, "ओहू मन जर बर के राख हो गे।" अब रावण ला का पूछेस? रावण जान लगिस, खरदूसन मन मोरे जइसे बलवान हे, इंखर मन के तो नाश हो गे, ते ए आए हे ते नानमुन नो हे ददा। रावण उही बेले सोच लिस कि अब मैं जतका भी मोर परिवार के हे, है ना, तेला एखरेच हाथ में मरवाहूं, ताकि एमन ला मुक्ति मिल जाए। रावण नानमुन थोरे हरे गा, हैं? बहुत बड़े पंडित ज्ञानी हे। हमन भले मामूली कहि देथन रावण, हैं? पर रावण ह नानमुन नो हे ददा, बहुत बड़े ज्ञानी हे। वो सोच लिस, कहिथे नहीं, भगवान ला चाहे सीधा जप ले, चाहे उल्टा जप ले, हैं? राम को चाहे सीधा जप ले, चाहे उल्टा जप ले। हमन नहीं कहन ददा, इही में रामायण में प्रमाणित हवय। वाल्मीकि जी का कहे, जेने पेड़ में बइठे रहय, तेने ल काटे गा वाल्मीकि। त जेने डारा में बइठे हस, तेने ल काटबे, उल्टा बइठ के त काटबे, त गिरबे नहीं, बांचबे, हैं? एक झन आवत रहय, त कहिथे, "हाय राम, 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 ये कइसन हे ददा? जेने डारा में बइठे, तेने डारा ल काटत हे, ये बांचही गा? राम, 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 राम बचाए, राम बचाए।" अइसे कहि दिस ओखर आगू में। त ओखर देख दिमाग में आ गे ओखर, वाल्मीकि के। ओ कहिथे, "राम ह बचाए, राम ह बचाए," कहि चल दिस। त देखिस, उल्टा बइठ के काटत रहय। अब ये का किहिस, है ना? अब ओला मनन करिस ओह, कहिथे कि राम राम तो नहीं, पर मरा, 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 मरा जपे लगिस वाल्मीकि ह, है ना? अउ जब मरा, मरा जपिस, त अंत में राम आ गे, है ना? त जेन पेड़ काटत रहय, तो मरा, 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 मरा कहत रहय, अंत में राम, अउ राम किहिस तहन चुप ले बइठ गे। उही सो ज्ञान होगे। इतना बड़ा ज्ञानी, परमात्मा की कृपा देखो, दया देखो, वाल्मीकि जैसे, हैं? इतना बड़े संत बनेंगे। आज सुर्पनखा बतइस त कहिथे कि तैं चुपे कलेचुप रह बहिनी, अब घर में मैं ओखर बदला लूहूं। चलिस क्रोध करके रावण, क्रोधवंत रावण लीन सिर बैठाई, अउ चला गगन पथ आतुर, अउ भय कहाँ की न जाई। लखन सिया रामचंद्र की जय। रावण कई प्रकार के युक्ति लगइस माता सीता ला हरे के। मामा मारीच ला भेजिस, मिर्गा बनवाइस। अब मारीच जैसे तो ये संसार में कोई भक्ति ही नहीं है। काबर कि मारीच जान डरिस गा ठुठवा बान में परे रहिस तब से, है ना? जब भगवान हा ओला ठुठवा बाण में मारे रिहिस, तारकेन मारिस का, त वो ह उही डहर रावण के घर डहर जा गिरे रिहिस हे, समुद्र के पार। तेने दिन से भगवान के महिमा ल जानत रिहिस हे। त रावण भेजिस ना, त कहिथे, "मैं तो ओकर महिमा ल जानत हंव।" समझाए के कोशिश करिस, "देख भांचा, हैं? अब पर के नारी ला लाहूं कहत हस, त ये अच्छा बात नो हे रे भाई। अब कोनो होय गलती करही, तेला समझाथे चाहे, समझाइस रावण। पर किथे, यदि नहीं जाबे ना, ते तलवार में तोला मार दूहूं, किहिस। त मालीच किथे, तोर हाथ में काबर मरहूं, पापी के हाथ में, अउ तेखर ले मैं उही भगवाने के हाथ में मरहूं। इतना सुंदर विचार, अउ मारीच के कितना सुंदर विचार हे, किथे कि सब भक्त मन तो, सब भक्त भगवान हा अइसे खड़ा होके देखिस होही, बइठ के देखिस होही, पर मैं वइसन नइ हंव। मैं कइसन हंव? मैं तो मिरगा बनहूं, जंगल में घुसहूं, अउ झाड़ी में जब छिपहूं ना, त भगवान मोला खड़ा होके नइ देखय, सुत सुत के देखही भगवान मोला, वो जंगल में सो के देखही मोला। अब भगवान ला बता, अइसे जेला सो के भगवान निहारही, त कतका बड़ी बात हे। ये विचार हे। अइसे मोला भगवान ह देखही, अइसे भगवान मोला खोजही। ये विचार से मारीच चलिस अउ आज माता जानकी के हरण जेन हे रावण करत हे। बड़ा क्रोध के साथ में रावण सीता जी ला रथ में बैठा लेथे। वह बड़ी उतावले के साथ में आकाश मार्ग से चले लगथे। अब देख, कोनो चोरी करथे, त चोरी ला करत करत कोनो पकड़ावन झन कहिके ओखर जी धुक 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 होवत रहिथे। होथे कि नहीं होवय? अच्छा, कोनो चोराथव त नहीं चोरावव, कहीं कुछ नहीं चोरावव ना, हैं? अउ चोरावत होहू त बिल्कुल जानत होहू, मोर चोरावत ले कोनो देखे झन दाई, चोरावत ले कोनो देखे झन दाई कहिके। सही बात आय ना? रावण हा जानकी मैया ला जब रथ में बैठा दिस ना, तो ओखर डर धरे रहय कि मोर रथ के बैठारत ले कोनो आवय झन, कोनो आवय झन। क्रोधवंत रावण अउ लीन्ही सी रथ बैठाई, अउ चला गगन पर आतुर, भय रथ हाँकइ न जाय। भय हो जाथे रावण ला, डर जाथे कि मोर जात ले कोनो आवय झन। आकाश मार्ग में रथ ला लेग जथे। अउ माता जानकी के ला बिठा के रथ हाँके बर रखथे। आओ एक भजन के बाद सुनथन का।